आप मन के स्वागत करत हौं खबर 36 मा। आगू बाढ़त हन खबर मन की ओर। किसान मन के मुद्दा ल लेके पक्ष अउ विपक्ष के बीच खूब कहासुनी मचे हे। ए बेरा कांग्रेस के धान खरीदी अभियान मेरा धान मेरा अभिमान ऊपर चुटकी लेवत पूर्व मुख्यमंत्री रमन सिंह कहिस कि प्रदेश म किसान रोवत हे, कांग्रेस के कइसन अभियान हे? अभिमान होना चाहिए, धान भी हमारा अभिमान है, गौरव है, मगर उस धान के लिए किसान जितनी हालत उसकी खराब हुई है, जितना रो रहा है आंसू, किसान यदि आत्महत्या कर रहा है रकबा कम करने में, किसान यदि धान खरीदी में आज लगातार एक महीने बाद तो धान खरीदी शुरू किए, उसके बाद 4 दिन, 5 दिन फिर बंद हो गया। किसान के घर में धान पड़ा है, सुखत हो रहा है, उसको नुकसान हो रहा है, उसकी खरीदी की कोई सिस्टम नहीं बना है। आधा से ज़्यादा धान खरीदी अभी बाकी है। अभिमान की बात तब होती जब बिना किसी दिक्कत के पूरा 90 लाख मीट्रिक टन धान खरीदा जाता। आज तो रुला रुला के धान खरीद रहे हो, पेमेंट भी 50 दिन बाद भी कर रहे हो। पिछले साल का पेमेंट जो आपका बाकी है, उसका आखिरी किस्त भी अभी नहीं दिए हो। 15 महीने में धान का कीमत मिलता है, तो कौन सा अभिमान है? क्या ये अभिमान है कि धान एक बार बेचे और 15 महीने, और अभी जो बेच रहे हैं उसके 1.5 साल बाद धान की कीमत देंगे? यही अभिमान यदि कांग्रेस का है, तो किसान इस बात को देख रही है, किसान देख रहा है, और किसान जितना परेशान धान खरीदी में हुआ, उसको याद रखेगा, किसान भूलेगा नहीं।